नमस्कार ओडिशा। आज हूँ मार्च मास 3 तारिख मंगलवार। आउ आजिर पाणीपाग अपडेट आसी जाइछि। तेबे भिडियोटी आरंभ करने पूर्वर समस्त को गोटे रिक्वेस्ट, आमर चैनल को सब्सक्राइब करने सहित पाखरे आसुतिबा बेल आइकन को ऑन करने को जमारू भूलंतु नहीं। फिका पड़िबो होली 6टी राज्य रे झड़ वर्षा पाई आईएमडी रो सतर्कता। देश में ग्रीष्म प्रभाव बढ़ुथिबा बेले एबे संभाव्य झड़ वर्षा होलीर मजा फिका करिपारे। भारतीय पाणीपाग विभाग बा आईएमडी रो सूचना अनुसार चलित सप्ताह रे 2टी पश्चिमा झड़ सक्रिय हेबाकु जाउछि। एहार प्रभाव रे 4 रु 8 मार्च मध्य जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश और उत्तराखंड रे वर्षा सह तुषारपात हेबार संभावना रही। सेहीपरि आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश रे मध्य वज्रपात सह हालुका वर्षा पाई पूर्वानुमान करा जायछि। अन्यपटे पंजाब, हरियाणा, गुजरात और राजस्थान भली राज्य रे तापमात्रा स्वाभाविक ठारू 4 रु 6 डिग्री सेल्सियस वृद्धि पाइपारे। कोंकण और गोवा रे आर्द्र गरम अनुभूत हेबाकु थिबा बेले उत्तर पश्चिम भारत रे गरम पवन बहिबार आशंका रही। पाणीपागर एही परिवर्तन होली उत्सव को प्रभावित करिवो। सर्वाधिक तापमात्रा वृद्धि पाउथिबारु हीट वेव पाई मध्य सतर्कता जारी करा जायछि। अन्यपटे भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु आज पाई गुरुत्वपूर्ण सूचना मिली। आज पाई मोट 18टी जिले में हालुका शीत एवं 12टी जिले में हालुका गरम अनुभूत हेबो। एहा सहित राज्यर समुदाय 30टी जिले में पाग सुखिला रहिबो बोली पूर्वानुमान करा जायछि। तेबे आज केउ केउ जिला को सतर्क सूचना दिया जायछि, केउ जिला गुड़िकरे पाग सुखिला रहिबो, ता सहित केउ जिला गुड़िकरे हाड़भंगा शीत बा भीषण शीत हेबो एवं केउ केउ जिले में प्रबल शीत हेबो एवं राज्यर तापमात्रा केते डिग्री सेल्सियस पर्यंत बढ़िबो, ता सहित आउ केबे ठारू खरा बढ़िबो एवं होली रे वर्षा हेबाकु नहीं कौन सूचना रही, एहार प्रभाव किभली रहिबो ताकु नहीं पाणीपाग विभाग कौन अपडेट देछि, ए नहीं संपूर्ण खबर एवं आपणक जिल्लार तापमात्रा केते रहिबो ताहा जानिबा पाई भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ता सहित चैनल रे नुआ करी आसीथिले आम चैनल जी न्यूज अपडेट को एबे ही सब्सक्राइब करी पाखरे आसुतिबा बेल आइकन को ऑन करी रखंतु। एहा द्वारा आपण सबुदिन पाणीपागर सठिक अपडेट सर्वप्रथमे पाई परिबे। तेबे चलंतु डेरी न करी आजिर पाणीपाग अपडेट उपरे नजर पकाई नेबा। भारतीय पाणीपाग विभाग बा आईएमडी रो पूर्वानुमान अनुसार मार्च रु मे मास मध्यरे असह्य गरम अनुभूत हेबो। चलित वर्ष भारत रे ग्रीष्म ऋतुर प्रभाव खूब शीघ्र अनुभूत हेबाकु जाउछि। भारतीय पाणीपाग विभाग बा आईएमडी पक्षरु मार्च रु मे मास पाई जारी करा जायथिबा नूतन पूर्वानुमान अनुसार देशर अधिकांश क्षेत्र रे तापमात्रा स्वाभाविक ठारू अधिक रहिबो। विशेषकर केंद्रीय एवं उत्तर पश्चिम भारतर अधिकांश राज्य रे प्रबल ग्रीष्म प्रभाव बा हीट वेव देखा देबार संभावना रही। तेबे वर्तमान जानी नेबा आज पाई सबु केउ केउ जिल्ला को येलो वार्निंग, केउ केउ जिल्ला रे हालुका गरम अनुभूत हेबो एवं केउ केउ जिल्ला रे हालुका शीत हेबो एवं केउ केउ जिल्ला रे पाग सुखिला रहिबो बोली सूचना दिया जायछि। तेबे प्रथमे जानिबा जो 18टी जिल्ला रे हालुका शीत हेबो बोली सूचना दिया जायछि। उक्त 18टी जिल्ला रे हालुकारु मध्यम धरणर शीत हेबो, अर्थात सर्वनिम्न तापमात्रा 30 डिग्री सेल्सियस रु 35 डिग्री सेल्सियस मध्य रहिबो एवं एही सबु जिल्ला रे हालुकारु मध्यम धरणर कुहुड़ी मध्य देखाजिबो बोली कहिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। तेबे सेही 18टी जिल्ला गुड़िक हेउछि मालकानगिरी जिल्ला, जेउठी तापमात्रा रहिबो 34 डिग्री सेल्सियस। एहा परे कोरापुट जिल्ला रे 33 डिग्री, रायगड़ा जिल्ला रे 33 डिग्री, नवरंगपुर जिल्ला रे 33 डिग्री, गंजाम जिल्ला रे मध्य 33 डिग्री, एहा परे नुआपड़ा जिल्ला रे 35 डिग्री, एहा परे कंधमाल जिल्लार फुलबाणी ठारे 33 डिग्री, नयागढ़ जिल्ला रे मध्य 33 डिग्री,
ଏହାପରେ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାରେ 34 ଡିଗ୍ରୀ, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 34 ଡିଗ୍ରୀ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ଏହାପରେ କଟକ ଜିଲ୍ଲାରେ 35 ଡିଗ୍ରୀ, ବୌଦ୍ଧ ଜିଲ୍ଲାରେ 34 ଡିଗ୍ରୀ, ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 35 ଡିଗ୍ରୀ, ଯାଜପୁର ଜିଲ୍ଲାରେ 35 ଡିଗ୍ରୀ, ଭଦ୍ରକ ଜିଲ୍ଲାରେ 35 ଡିଗ୍ରୀ, ଏହାପରେ ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲାରେ 35 ଡିଗ୍ରୀ, ଦେଓଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 33 ଡିଗ୍ରୀ ଏବଂ ଏହାପରେ କେନ୍ଦୁଝର ଜିଲ୍ଲାରେ 34 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ତେବେ ଏହାପରେ ଜାଣିବା ଯେଉଁ 12ଟି ଜିଲ୍ଲାରେ ହାଲୁକା ଗରମ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଉକ୍ତ 12ଟି ଜିଲ୍ଲାରେ ହାଲୁକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ଗରମ ଅନୁଭୂତ ହେବ, ଅର୍ଥାତ୍ ତାପମାତ୍ରା 35 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ରୁ 40 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ମଧ୍ୟରେ ରହିବ ବୋଲି କହିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ତେବେ ସେହି 12ଟି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଗଜପତି ଜିଲ୍ଲା, ଯେଉଁଠି ତାପମାତ୍ରା ରହିବ 36 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍, ଏହାପରେ କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲାରେ 37 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍, ବଲାଙ୍ଗୀର ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 37 ଡିଗ୍ରୀ, ସୋନପୁର ଜିଲ୍ଲାରେ 38 ଡିଗ୍ରୀ, ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାରେ 37 ଡିଗ୍ରୀ, ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାରେ 36 ଡିଗ୍ରୀ, ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 34 ଡିଗ୍ରୀ, ଏହାପରେ ଅନୁଗୁଳ ଜିଲ୍ଲାରେ 37 ଡିଗ୍ରୀ, ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 37 ଡିଗ୍ରୀ, ଏହାପରେ ଝାରସୁଗୁଡ଼ା ଜିଲ୍ଲାରେ 38 ଡିଗ୍ରୀ, ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 37 ଡିଗ୍ରୀ ଏବଂ ଏହାପରେ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାରେ ମଧ୍ୟ 37 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ତାପମାତ୍ରା ରହିବ। ତେବେ ଏହାପରେ ଜାଣିବା ଯେଉଁ ସମୁଦାୟ 30ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପାଗ ଶୁଖିଲା ରହିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଉକ୍ତ 30ଟି ଜିଲ୍ଲାରେ ପାଗ ମୁଖ୍ୟତଃ ଶୁଖିଲା ରହିବ ଏବଂ କିଛି କିଛି ସ୍ଥାନରେ ପାଗ ମେଘୁଆ ରହିବ। ତା ସହିତ ଏହି ସମୁଦାୟ 30ଟି ଜିଲ୍ଲାରେ ଆଜି ପାଇଁ କୌଣସି ବର୍ଷାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ ବୋଲି ଏହିସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ କୌଣସି ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଦିଆଯାଇ ନାହିଁ ବା ଏହିସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ ଗ୍ରୀନ୍ ଜୋନ୍ରେ ରଖିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ତେବେ ସେହି 30ଟି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ମାଲକାନଗିରି, କୋରାପୁଟ, ନବରଙ୍ଗପୁର, ରାୟଗଡ଼ା, କଳାହାଣ୍ଡି, ନୂଆପଡ଼ା, ବଲାଙ୍ଗୀର, କନ୍ଧମାଳ, ଗଜପତି, ଗଞ୍ଜାମ, ନୟାଗଡ଼, ବୌଦ୍ଧ, ସୋନପୁର, ବରଗଡ଼, ସମ୍ବଲପୁର, ଝାରସୁଗୁଡ଼ା, ସୁନ୍ଦରଗଡ଼, ଦେଓଗଡ଼, ଅନୁଗୁଳ, ଢେଙ୍କାନାଳ, କଟକ, ଖୋର୍ଦ୍ଧା, ପୁରୀ, ଜଗତସିଂହପୁର, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା, ଯାଜପୁର, କେନ୍ଦୁଝର, ଭଦ୍ରକ, ବାଲେଶ୍ୱର ଏବଂ ମୟୂରଭଞ୍ଜ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍। ସବୁଦିନ ଏହିପରି ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମର ଚ୍ୟାନେଲ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରୁହନ୍ତୁ। ଆଉ ଆପଣ କେଉଁ ଜିଲ୍ଲାରୁ ଏହି ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜିଲ୍ଲାରେ ଶୀତ କିଭଳି ଅଛି ଓ ପାଗ କିଭଳି ଅଛି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ସମସ୍ତେ ସଠିକ୍ ପାଣିପାଗ ସୂଚନା ପାଇପାରିବେ। ଆସନ୍ତାକାଲି ପୁଣି ଦେଖାହେବ ଏକ ନୂଆ ଅପଡେଟ୍ ସହିତ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ।